इतना प्यार करो तरी कि तहरा जाने के क्षमता नहीं खे सोनू जी तहरा जाने के क्षमता नहीं खे जब कहले रहे तब न प्रेम प्रेमिका के भाव बाटे अब बोल जाए कि ये बेरा के सिस्टम हो गइल बा कि लेटर उटर नहीं डायरेक्ट मोबाइल दिया ताटे आ मोबाइल बोल जाए कि पकड़ा गइल बा घरे पकड़ा गइल बाटे आ भाई बोल जाए कि बड़ मार मरले बाटे बड़ मार मरले बा जितेंद्र भैया ये अगला दिन प्रेमी से अपना जब मिले आल दिए लइकिया तो कहत है कैसे राजा जी सुनो तोहरे प्यार में बड़ा हम पिता गइल बने और केतना ले हम दर्द कहीं कहत है कैसे कि माई मोरे मरले बाड़े ध्यान दो राहुल जी कि माई मोरे मरले रामा अरे भैया गरिया मत बाड़े कि भौजी रहस्य लगे अलगे सब झड़िया मत अरे बानी पिटाई तनी और बना लो कि बानी पिटाई राजा हमार जहिया से छिनाइल बिया और मोबाइल चलो फट परमादर हमने जो गुप्त दान में मिलो सोनू बाबा कहे नाम धरतर भैया पिटाई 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 का तो वही लड़की खाले अपन ने बोल रहा अनगिनत रुपए का पुरस्कार मिलल हार जी के अभिनंदन मंगल जी का रही जहां भी रही और पद प्रतिष्ठा में 4-4 लगा हो मारी एक बात में महाराज के पीछे ले जाके कहत दिया लड़की कैसे माई मोर मरलिए रामा भैया गरी भौजी रहस्य लगे अलगे सब झड़िया भौजी रहस्य लगे अलगे सब झड़िया तबन पिटाई तनी बैठ तनी करकारी दिखाओ तबन पिटाई ये गीतिया बोझे कि हमने के गीत वगैरह गा के बनी जा तो खेसारी लाल जाके गा दिहले उनकर हिट हो गल गीत ओबरा हमने के जानकारी ना रहे कि नेट की का व्यवस्था चलेला का सन भैया पानी पिटाई देख ले होला जी ई कलाकारी हो कृपया दूरी बना आगे से मारला पर आगे जाए क्यों कि लगातार गिरा सनु अरे पानी पिटाई राजा तो हमार जहिया से छिपाई लगी
तारी कहत देखा तारी? तहरा प्यार में खाली तने पिटाइले नहीं की हम हाँ ये जख्मी जी मिथिलेश भैया लाई ला दवाई करा लिया पिटाइल बड़ो तो ले लो रिचार्ज करा लिए कहो मिकलेश भाई जा जा ई जितना भी पैसा मिला था हमने के परम आदरणीय हमने के सर्वजीत राम जी और हमने के सोनू बाबा के माध्यम से पैसा मिला था जितना भी पैसा मिल बोझे कि इस सर्वजीत राम जी के नाम पर मिला था हमने के आपका अब ले मिकलेश भाई ना दिया बाबा जाता नहीं तो वहाँ के बानी सर्वजीत जी वहाँ के हमने के एकदम हीरो कलर होवे तू कलड़ा भारी हो कइले रहबे एकदम तेरी पिठिया ठोक दी हां कहा करी की ए सनु जी खाली इतने नहीं के भाई का भइल बा लड़का बा पूछता तो कहा करी कैसे अरे नाम कटवले बालो हमारे सकुल नाम भी कटवा देले बालो और क्या कहले बालो अरे तुरले बालो कलम बेटा अरे लिखतानी खून से इतना इतना वजन हो गइल बा हरा दर्द बुझाते नहीं कि कैसन मरद बड़ा कहत रे अरे नाम नाम कटोले वाले हमारे स्कूल से और क्या कहा करी अरे तुरले बालो कलम देखिए आनंद वर्मा जी की तरफ से पुरस्कार मिलल हार्दिक अभिनंदन बंदन जैसे कार्य हुई तनी रुक जाए गोरख के तनी यही में वो लोग के काम बा सुपंडो माइल बने हां बोलवा देला के काम बा जेतना पहन त बोझे के हने तनी फिर चला दी है हां पूरा पिछले से गाड़ी में को डाउन करा में हो रहा बुरी झाट तना जंगला रारी में पिए के बा कल तारे जे तो बैठा तनी न तो हम पूछे थी न तो हमरा से बोल पे आज कहू ना कतरा रोहनी के बियाम गिरल हो माइक में ठोक क्या चुने वाला हो हाँ? अरे ढेर माइक में ठोका जवानी हेलो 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 बोलो तू जगल